वठण जे बजाय सिंध जे मुलाज़िमनि खे रिलीफ ॾियण जे जेको वफ़ाक़ी हुकूमत ॾिनो सभिनी सूबनि ॾिनो जंहिंजा शाही इख़्तिजाज 425 मिनिस्टरनि जूं पघारूं वधियूं पाकिस्तान जो आइन बिगड़ गया इजाज़त कोन थो ॾे पाकिस्तान जो आइन बिगड़ गया इजाज़त कोन थो ॾे असांखे पीपल पार्टी गवर्नमेंट में आयो वेंदो न त ही एॾी वॾी ज़्यादती कंदा मां दावा सां चवां थो मीडिया सॼी ॿुधे थी हिननि खे हुकूमत में आणण वारा तव्हां सभु आहियो हे इहे कोन आया उहे बि कोन आया उनजे करे सिंध हुकूमत शेम शेम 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 मुंहिंजा भाउर भेनरो तव्हांजो इतिहाद सिंध एम्प्लॉइज़ अलायंस सी इहो सी हिननि खे लोड़ींदो अकुल हूंदनि त मसइला हल कंदा अकुल हूंदनि त पेंशन रिफॉर्म्स जी नोटिफिकेशन वापसि वठंदा हे वॾा वॾा जेके ब्यूरोक्रेट सिंध हुकूमत में मौजूदु आहिनि इन्हनि सभिनी खे असां सां मुल्क खां ॿाहिरि तव्हां असां ग़रीब पघार ॾियूं तव्हां असांजो फ्यूचर पेंशन तव्हां असांजो फ्यूचर ग्रेजुएट जॾहिं ग्रेजुएट ख़तमु थींदी हिकिड़ो मुलाज़िम पंहिंजो हिकिड़ो प्लान जोड़ींदो त 60 साल ते रिटायर थींदो मूंखे जेका ग्रेजुएटी मिलंदी फर ठाराईंदुमि न्याणी जी शादी कराईंदुमि पुट खे रोज़गार वठी ॾींदुमि हज कंदुमि हिननि सभु मुलाज़िम जा प्लान ठाहे छॾिया आहिनि पर यादि रखनि इहो वक़्तु परे कोन्हे हीउ जेको सी निकितो आहे हीउ जेको समुंड निकितो आहे हीअ अञा शुरूआत आहे कॾहिं बि कोई जेको न हटंदासीं आख़िर कम ताईं मुलाज़िम जिंदाबाद मुलाज़िम जिंदाबाद मुलाज़िमनि जो हिन लाइ मरण घड़ी ताईं वेहणो पवंदो विढ़ंदासीं कुझु बि थी करे न हटंदासीं तव्हां सभिनी खे अॼु हिन खां पोइ कन्वेंशन उते डायरेक्शन मिलंदी ही प्रोटेस्ट ही इहतजाज कुझु माण्हुनि जे करे डिस्टर्ब थियो कुझु वरी हिकु ॿ ॾींहं रबियल अवल जा अचनि था एहतजाज कॾहिं बि कोई न हटंदो तव्हां असांजी पूरी सिंध एम्प्लॉइज़ अलायंस सी जो वाइदो आहे असां मरण घड़ी ताईं तव्हांजे अॻियां तव्हां पुठियां भली गोली लॻे जारी आहे जारी रहंदी जंग असांजी जारी रहंदी जसीरो दंदोरी रहंदी जंग असांजी जारी रहंदी असां चाहियूं था त जॾहिं असां कराची हलूं लखनि जे तादाद में हज़ारनि में न लखनि में सीएम हाउस में वेठल सीएम ऐं चीफ सेक्रेटरी सिंध जूं वायूं बदाल थी वञनि त हे समुंड किथां आयो इहो तॾहिं थींदो हिन जाबिरो हुकमराननि खे तॾहिं इहो मैसेज वेंदो जॾहिं तव्हां पंहिंजूं सिफ़ूं मुताद कंदो यकजहती कंदो इताद जो सबूत ॾींदो सभु अची हिकिड़े आवाज़ ते निकिरंदो त इंशा अल्लाह ताला उहा मंज़िल परे कोन्हे सिंध पुलिस के मैसेज नथो करियां त तव्हां नंढी लेवल जा जेके कांस्टेबल सिपाही हो तव्हां लाट जी सिचुएशन में डॉक्टर सां मुक़ाबिले शहीद थी था वञो तव्हांजी ग्रेजुएट पेंशन हे सिर्फ़ु हिननि मुलाज़िमनि जी न सिंध पुलिस जी ज़्यादती आहे सिंध पुलिस खे बसि शामिल थियणु खपे गॾु थियणु खपे जिते ॿिया मुलाज़िम बीठा आहिनि मां मुखला बिरादरी खे अपील थो कयां मुखला बिरादरी बार एसोसिएशन उहे इख़्तिलाफ़ी सपोर्ट आहिनि उन्हनि खे अपील था कयूं था कस जी आवाज़ में सां शामिल थियो असांजे वाइस खे अॻिते वधायो त हिन जाबिर ज़ालिम हुकमराननि ताईं इहो मैसेज वञे टेंशन कंहिं बि क़िस्म जी सोचबाज़ी न थींदी कॾहिं बि मुलाज़िम कोई न हटंदा मुख़्तलिफ़ शोशा सालाइन ॻाल्हियूं थियूं कुझु बि कोन्हे जमहूरियत जी दावेदार सिंध हुकूमत ते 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 हज़ारे मुलाज़िम ही सिंध जा चौथा जवान सभिनी डिपार्टमेंट जा निकिरी पिया आहिनि इंशा अल्लाह ताला पंहिंजो हक़ वठी पोइ हटंदासीं मां प्रेस क्लब में मीडिया के सॼी
इन तवसो सां मीडिया जे सभिनी जो भई इहे मां नशो कयां असां हमेशह मजबूर जो साथ ॾिनो आहे मजबूरी में हिननि जो मुआशी क़तल कयो हिननि जो फ्यूचर तबाह तॾहिं सभु रोक निकिरी आहे अलाए संगत ॾिसो असांजे अहिड़े निटाण उस में असांजे अलायंस जो समुंड जेके आहिनि उहो निटाण उस में पंहिंजे हक़नि जे लाइ मौजूदु आहे एसोसिएशन जी डिवीजन मर्कज़ डिस्ट्रिक्ट ऐं तालुके जी लीडरशिप आहे सदर या जनरल सेक्रेटरी उन्हनि जो कन्वेंशन आहे बिराज कॉलोनी हायर सेकेंडरी स्कूल में लिटरेचर उते हलंदा उते इंशा अल्लाह ताला 4 तारीख़ लाड़काणे में आहियूं मां तव्हांजे तवसत सां मीडिया जे तवसत सां बिलाल भुट्टो सरकारी सेक्रेटरी थो कयां बेनती साहब के रूह खे तकलीफ़ पहुचे गुलफानी खुश में बेनती नारो आयो रोटी का मकान ताजा की शयूं में कैसे बिलाल भुट्टे के फौरी नोटिस वठणु खपे हिन सिंध जे मजबूर माण्हुनि जो सिर्फ़ नोटिस वठणु खपे नोटिस न वठण जी सूरत में लखे माण्हू पंहिंजो आवाज़ पाणे पहुचाईंदा तव्हांजी वॾी महिरबानी सिंध